जांजगीर चांपा जिला म चुनावी सभा लेहे कांग्रेस के स्टार प्रचारक छत्तीसगढ़ के स्वास्थ्य अउ पंचायत मंत्री टीएस सिंहदेव पहुंचिस बिर्रा। ए दौरान टीएस सिंहदेव कांग्रेस प्रत्याशी रविशेखर भारद्वाज बर आम जनता ले मांगिस समर्थन। मंच म जिला के प्रभारी मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम घलो रहिस मौजूद। मंत्री टीएस सिंहदेव केंद्र सरकार ऊपर आरोप लगात कहिस, नोटबंदी के बाद ले आम जनता के हालत खराब हो गए हे। उहें, भ्रष्टाचार खत्म करे अउ काला धन वापस लाए के वादा केवल जुमला ही निकलिस। करेंगे जो महिलाओं के लिए। राहुल जी ने घोषणा किया है, घोषणा पत्र जो आज जारी हुआ है, उसके 15 प्रमुख बिंदुओं के बिंदु क्रमांक ये जेंडर जस्टिस के नाम पे राहुल जी ने इस बात की आज घोषणा कर दी है कि कांग्रेस की सरकार बनते साथ देश में कानून लाया जाएगा कि लोकसभा, विधानसभा में एक तिहाई महिलाओं के लिए आरक्षण का कानून पारित कर दिया जाएगा। छलावा लगता था, तभी तो उन्होंने 2500 रुपया नहीं दिया, तभी तो उन्होंने बोनस नहीं दिया। छल वो रहे थे। अब कांग्रेस पार्टी के साथियों को लोगों ने काम करने का मौका दिया है और आपने देखा कि छत्तीसगढ़ में जिन बिंदुओं को घोषणा पत्र के माध्यम से आप लोगों की सलाह से रखा गया था, आज कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय मैनिफेस्टो में भी वो बातें आ रही हैं। 12वीं कक्षा तक शिक्षा के अधिकार को बढ़ाने की बात कांग्रेस ने अपने मैनिफेस्टो में कही है, महिलाओं के आरक्षण के साथ, यानी निशुल्क 12वीं तक की पढ़ाई हमारे बच्चियों और बच्चों के लिए कांग्रेस पार्टी सुनिश्चित करेगी। किसानों के साथ, बेरोजगारों के साथ, अन्य जो मुद्दे उठाए हैं, जीएसटी का मुद्दा कांग्रेस ने उठाया है कि इसको न केवल क्रांतिकारी रूप से सरल किया जाएगा, अपितु इससे जो पैसा मिलेगा उसका हिस्सा पंचायती राज और नगरीय निकाय की इकाइयों को भी उपलब्ध कराया जाएगा। अभी तक ये भी नहीं मिलता था। तो कई क्रांतिकारी बातें, दूरगामी प्रभाव रखने वाली बातें कांग्रेस के घोषणा पत्र के माध्यम से आज सामने आई हैं और ये सौभाग्य होगा देश का कि ऐसे घोषणा पत्र को लागू करने में हमारे मतदाता, हम सब सहभागी बने। सिंहदेव कहिस, प्रदेश म सरकार बने ले पहिली राहुल गांधी जेन वादा करे रहिस, तेला निभाइस। धान के समर्थन मूल्य 2500 करे गइस, किसान मन के कर्जा माफ करे गइस अउ कहिस, कांग्रेस के सरकार बनही त लोकसभा अउ विधानसभा म महिला मन ला मिलही एक तिहाई आरक्षण। नवयुवक और मीडिया के